6 महीने हो गए मन्नै मेरे घर जाई, मैं के थारे बेच दी मेरी माँ नै, जो जाण कोनी दो? दुनिया की छोरी बेच राखी है, हैं? क्यूँ बेहूदी बात करे है? तो दुनिया की छोरी अपणे पीहर डटण जा है, मन्नै कोनी बेरा, मेरी माँ का जन्मदिन सै, मैं भी जाऊंगी। उस घर का मोह तो छोड़ दे, अर इस घर में मोह गेर ले। तन्नै दाऊं बेरा, ताजा भैंस ब्या री, काम की दाब पड़ री, तन्नै तेरी माँ के जन्मदिन की पड़ री है। श्याणा, काम तो सारी उम्र का रह ही जावैगा। और रही बात पीहर की, मेरे पै कोनी छूटै उड़ै का लिहारसा, अड़ै के मर जाऊं मैं, 2 दिन में किम्मे कोनी बिगड़ै। तू एक काम करे, परमानेंट चली जा, अब मेरा पैंडा छूट जाएगा। क्यों आडी आडी बात करण लाग रहे हो? आडी आडी मैं करूँ हूँ? आराम तै तेरे सौ बै समझा ली, तेरे समझ में कोनी आंदी। हाय, कितनी बार होगी हमने सुणदे नै, क्यों छड़दम तार रख्या तन्नै? घर का काम क्यों ना कर ले? उस और बुढंगड़ का जन्मदिन मनाण जागी के? राम राम ताऊ। हाँ भाई, तू किसने बुलाया है? हैं? बोल, के काम सै? भाई, गाल में आवाज जाण लाग रही थी थारी, मैं तो रोला सुण के आ गया। तू भाभी के क्यों मारण लाग रहा है? मैं तो इसने जी तै मारूंगा, तन्नै के मतलब सै? तू म्हारे घर ना आया क्या हाथ रे? अक तेती काट दे क्या था मैं? जिन पाईं आया है ना, उन्हें पै उल्टी खांच दे। खांच दे, मेरे मुंह कानी के देखै है? मन्नै बेरा स्वाद लेण आया तू। अरे या तो बेरा ना जागी के ना जागी, न्यू बोल्या करें के बेरा ना बाळक नै, अकल ले ले किमे बोलण की। ए माँ, इस तरह का मन्नै सारा बेरा है, अर तो अपनी बात ले जाएंगे, अर घर नै जाके दंद पाड़ेंगे, अर उन्हें घर नै रोला हो रहा है, जा ताड़िया है यो। अरे घणा बड़ा ना बणे, उस ती कह दी वा तो ठीक सै। इंसान का जड़ै बचपन बीतता है ना, वो यादें आया करे। हांड आओगी। थम के मानो हो बाबू, मन्नै पीस दे दाऊं। तो अगली मानती ए नहीं, तो जाण दे। मान ले तेरी माँ का जन्मदिन, चली जा तावली। क्यों राड़ जगावै घर नै? फराटा रे, ओ फराटा। फराटे, के बात होगी? मैं दो बार बोल लिया, बोलता ही कोन्या। ताऊ, हनुमान घर के गया था, उनका रोला हो रहा था अर पवन ने मेरी बेइज्जती कर दी। सीधा न्यू बोल्या, "लिकड़ जा म्हारे घर तै, किसने बुलाया था?" बेटा, तन्नै आच्छी ढाला बेरा है, मैं तेरी आंख्यां में आंसू बर्दाश्त नहीं कर सकता। उसने तेरी बेइज्जती करी है ना, कोई बात कोना, बखत की बाट देख, चोट बढ़िया आली मारांगे। बाट तो देख लूंगा बाबू, पर शकुनी की ढाल पासा इसा फेंकिए, लाजवाब, अगला के याद रवे। मेरे तै रोटियां की कह के कड़े जाके बैठ गए थे? कितनी देर होगी मन्नै बाट देखती नै। ए बढ़िया, जा अपना काम कर ले। मन्नै के कर दिया बाबू? पूछूं ही तो हूँ। तेरे समझ में कोनी आंदी के? के कही है बाबू ने? जा, तेरा काम कर ले। चिंता मतना करे, तेरे चेती सूं मैं। ठीक है बाबू। और इस चिलम लिया रहा है। भाई, राम राम। राम राम। तू अचानक किस तरह? अचानक किस तरह? तू तो मेरे धोरै फोन करे नी। माँ ने बताई मेरे तै, काल माँ का जन्मदिन सै, ज्यां करके आई हूँ। दिव्या। माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै ना? हाँ, मैं तो बढ़िया। के चाल रहा घर में, किमे बताओगे? किमे बताओगे? फोन करया था छोरी धोरै, इसकै याद था मेरा जन्मदिन सै, इसने जिद्दी कर ली, मगर चल कोई बात ना, आ जाइए बेटी। माँ, वा बात तो तेरी ठीक है, फिर इस उम्र में अच्छा थोड़ी लागै जन्मदिन मनाणा, लोग के सोचेंगे? और ऊपर तो तन्नै छोरी भी बुला ली। के बात भाभी, मेरे आए की सुहाण ना हुई के? घणी भारी होगी तन्नै मैं? क्यों भारी क्यों होगी बेबे, बता? किसे टेम आ, किसे टेम जा, तेरा ही घर है। मन्नै कोनी लागता यो मेरा घर सै, जिस ढाल की बात करण लाग रही भाभी। जीजी, मन्नै इसा किम्मे कोनी कह्या तेरे तै, और जिसी बात थी, वा चीज तो मन्नै माँ तै ही कही है। ए बेटी, बाळक सै, तन्नै बेरा कोनी इसका। ए, तू भीतरां नै चाल, चा पाणी बणा ले। आयोड़ी का मान सा मार दिया और इन दोनों के मुंह में तो जुबान कोनी निकल रही। तो पूछी ए तो है हमने, के गलत कह दिया तेरे ती? बताऊं भाई, भाण बेटी चिक कद्दे ही आ जा मुंह उठा के, नू नी कह्या करै उसने क्यां खातर आई है। तो बेबे नू ही पूछी है, बता के भी आ सकै थी। 6 महीने में तो घर ना आई हूँ, फिर भी मेरे तै बूझै है, बता के आवती। आप चुप हो जाओ। ठीक सै, चा पाणी बणा दे इस खातर। आजा बेटी, भीतर आजा। पी राखी थारी कॉफी। सुबेर तो मैं बोली कोन्या, बाबू की शर्म करगी। इब बताओगे के बात सै? मेरे पै छो क्यां तै करया? ठीक करया तू बोली कोनी, नहीं तो हांडी का छो बरोली पै उतर जांदा। जद आदमी नै गुस्सा आ रहा हो ना, तो लुगाई का स्यामी बोलना बणदा भी कोनी, हाथ भी उठ सकै है, उसके बाद रिश्ते खराब हो, के फायदा है? हाथ ठा दो, थारे ब्याही आ रही हूँ, लेकिन औरत दुख की और सुख की दोनों की साथी होवे है। इब बताओगे? बताऊंगा। खेत कान जाऊं था, ताऊ हनुमान का रोला माच रहा था। मैं भीतर नै चल गया। पवन ने मेरी इसी बेइज्जती करी है, उनके घर तै उल्टा बाहर नै लिकड़ना महाभारत हो गया मेरा। या तो कोई घणी बड्डी बात ना थी, बिना बात नै सुणा दी। इब जाऊं उनका घर, उसकी उतपुत मैं भड़काऊं। जद तेरे तै बतावां कोन थे, लुगाई जात ए इसी है, बर्दाश्त तो कर कोन सकती किमे, जद ए उफाण जा है। अर उफणोड़ा सेध्या करे, अगले नै बेरा भी नहीं लागणा चाहिए अक अपने दिमाग में किमे चाल रहा है। अर बदला इसा लेवांगे, वे याद रखेंगे बात किस बड़काड़ ले गई है। बाकी मेरे बर्दाश्त तो हो ना रही, सुणाऊं तो फेर भी की मैं, चाहे किसे बहाने सुणाओ। हाँ जी। अरे ताई कोनी, कित रह गई? सारे नाक पे गुस्सा धरा रहे हैं, कदे तो प्यार तै बात कर लिया करो। अरे हो रहा है यार तेरा प्यार, तन्नै नू बेरा मैं ताड़ा दुखी हो रहा हूँ, और तू उड़ै जाके बैठ गई, बैग ठा और तावली आ जा। अच्छा, मैं नू कह थी, आई ओड़ी 2-3 दिन डट के आऊंगी। मेरा जी तो इसा करा है, तेरा फोन में लिकड़ गई मारूं थप्पड़। के है, सारी हाण थप्पड़ मारण की लागी रहे हैं। तै अपना यो बैग ठा और सीधी घर नै आ जा। ना, इब्बे कोनी आऊं मैं। क्यों? समझा करो, माँ कने आई हूँ, ढंग तै बतलाई भी कोनी माँ तै। यार, ये थामने डोंडरे क्या ताव है? तो तेरी माँ के लिए फोन पर 24 घंटे बात करी न जा है। की चक्कर है, तम क्यों ना समझते? इतना दिन में तो आई हूँ, 2-3 दिन में के काल पड़े है? तो एक काम कर। हाँ। उड़ै रह, आइए ना असल की हो तो। किसी बावली बात करे, आइए ना, 2-3 दिन डट के फिर आ जाऊंगी मैं आपे। तो एक काम कर, ये फोन ना काट, दिमाग ना करो, चल उधर। अरे! चल। किसा आदमी पल्ले पड़ रहा है यो। बोल भाई, के कहो था, किस तरह याद करया? के याद करया यार, उस दिन तै अच्छी भूंडी कह दी, मन्नै बाद में बहुत पछतावा है। अरे महाराज, तू इस बात ने ले ही बैठा के इब तक? वा तो मैं इस गेट तै लिकड़न तै पहले ही भूल लिया था। सच्ची कह ना? साची कहूँ पवन भाई, अरे गलती तो मेरी थी यार। थारे घर में बता, आपस का मैटर चाल रहा, अर मैं भीतर बड़ूं हूँ सुणन खातर। भाई गलती मेरी थी, मैं समझ गया। माणस आए जा करे यार, फिर भी मन तेरे ते कही ना गलत थी। कोई नहीं यार, गुस्से में तमने बेरा है, आदमी का स्वभाव ही बदल जा है, उसने आगे पीछे किम्मे कोन दिखे, कौन खड़्या है, कौन आ रहा है। चलो भाई धन्यवाद, तने मेरे ती माफ कर दिया। और बता, मन्ने सुनी थारे भैंस ब्यागी? हाँ, भैंस ब्या ली भाई, बेचांगे, कोई गाहक हो तो बता दिए है। मेरे बापू तो आ गया तो कोई जरूर जिक्रा कर दूंगा भाई। ठीक सै, बता दिए है, तेला बाप करवा भी सोड़ है। ठीक है। नुए बुलाया था भाई तूने। के कहो थी भाभी? बताऊँ हूँ देवर, स्याणा, देख नू कह्या करे, भाण बेटी जो घर में आवे ने, जितना लेके आओ ने, उसका डबल करना चाहिए। तो डबल की तो अपनी गुंजाइश है कोनी, तो आपां किमी ना किमी अच्छा ही करके देवांगे। तो यो काम तो लुगाई पताइया का हो है, तै देख ले के देणा है अर के लेणा है। मैं तो किमे पैसा दे ली, मेरे तो द्योगे जद तो उसने किमे दुआ के लेके आऊंगी। मेरी संदूक में तो लेण देण के हैं, वे थोड़ी न दूंगी मैं जीजी ने। फिर मन्ने तनख्वाह थोड़ी मिली है बे। हाँ भाई, तेरे पे पड़े हो, तू दुआ ल्या। मेरे पे तो 5-4 हजार रुपये पड़े हैं भाई, मैंने तो मोटरसाइकिल की किस्त भर दी। तो एक काम कर, 5-4 हजार रुपये तो इस पे पड़े हैं, वे ले जा। और बीजे भाणजा के 1000-2 हजार की उधार होगी, वे मैं पाछे दे दूंगा, उस पर दुआ ल्या। ठीक सै तो देवर, ले आओ रुपये फिर। ले आऊँ भाभी, अब मैं भी चालूं गेल थारे? अरे ना, मैं अर जीजी जा आवांगे, आप के करोगे? ठीक सै भाभी, थम जाओ। अरे बेटी, अच्छी दाऊं जाइए और जाकर ने अपने सासू ससुर ने राम राम दे दिए। और देख, कदे जांदे भूल जाए ने, फोन भी कर दिए। फोन कर दूंगी माँ, और तू अपना ख्याल रखिए। ठीक सै बेटी। बहुत चिंता करे तू माँ की, है ना? हो ही जाए माँ। ठीक है भाभी। ठीक सै बेटी, राजी राजी जा। चल भाई, अरे पीछे टायर पे सिला होगा। चालू है फिर? चल भाई। चल बेटी। माए। हाँ। तन्ने अलमारी में पीसे लिए थे के 5000? ना भाई, मैं क्या करूंगी पीस्यां का? अलमारी खागी ना फिर। अरे मन्ने के बेरा, मेरा के काम है रुपया का? सामान मंगाणा हो तेरा बाबू ल्या दे सै। नानटे के देणे थे, 15,000 रुपये गिण के धरे थे, 10,000 रुपये सैं उनमें। भाई मैं के बताऊं इब? जी ना खाड़े होगे। कोई आया था के? कोई ना आया। थमने किसे तै पीसे दिए हों? किसे तै ना दिए मन्ने तो। बेरा अलमारी में 15,000 रुपये धरे थे, इब 10,000 रुपये, 5,000 कौण ले गया? नानटे के देणे थे। बेटा, हमने किसे तै ना दिए अर ना हमने हाथ लगाया। तू ए देख ले, कदे किसे ने दे के भूल गया हो। ले फिर देखूं एक बार। कदे उड़े धरे हों। औळ तावळ तो इतनी रह सै तेरै, भूल गया होगा दे के किसे ने। चा बणाऊं, बैठ जा, आ लिया के। ये तावळी कोनी आगी, और 5-6 दिन डट्या। आ तो गई, और मन्ने फोन करा थारे धोरै, अड्डे पे लेण कोनी आ जाओ, कितना बोझ है रे मेरे धोरै। ले कणे टाइम रे लासी घाल लिए। ले बेटा, काम तो इसे करे, तेरे दूध घाल दूं। तन्ने काम करे इसे, अक तेरे बैग लुआण आऊं मैं। 2-3 दिन रुक के ही तो आई हूँ, फिर इतना क्यों चिंगरण लाग रहा है? कोनी बिरजू सांड की ढाळ, मैं तै एक बात पूछूंगा और सच्ची सच्ची बताइए, झूठ ना बोलिए। हाँ। तू अलमारी में रुपये लेगी थी? हाँ, 5000 रुपये लेके गई थी। मेरी माँ खातर गिफ्ट कोनी ले जाणा था मन्ने? तै तो तेरी माँ खातर गिफ्ट लेगी, वो भाड़ा घणा चक्कर काटण लाग रहा है। उत तेरे फूफा ने कह दूं, मेरा मुंह माथा फूक दे। फिर मन्ने ठेका है के? खर्चा तो होगा, और थारा ब्याह राख्यो, खर्चा भी थम ए करोगे। ए तो सिंगुल जा लिए के आंदा ही फेर तने, आई ना बाहर ना होई सै। मैं को तो मेरा इतनी ना आकड़्या करे। के आकड़गी मैं? माँ बाबू खर्चा करो। बेटी, किमे बात भी होई होगी। के हो गया जीजी, बताओ भी के किमे। माँ, तेरे जमाई ने नू कह के भेजी थी, सवेरे चली जा, सांझ ने घर ने आ जाइए। और मैं 2-3 दिन डट गई, बस उसे बात पे उसने बांगड़ मारे मेरे। बड़ी मुश्किल तै अपनी जान बचा के घर ने आई हूँ माँ। बटेऊ इसा तो बावळा सा कोनी, जो तेरे खामखा गेल लिपट लिया होगा। तन्ने भी किमे न किमे तो कही होगी, ज्यां तै तेरे मारे हैं। कोई बात कोन्या भाभी, उनके साथ बैठ के बात करांगे। और तू रो ना बेबे, पूछ लेंगे उसने किसकी गलती है। जै थमने मेरा दूध पिया है ना, तै बदला लेणा सै। जिस तरह मेरी बेटी के लठ मार रखे ने, उसके भी नुए लठ लागणे चाहिए। माँ, रिश्तेदारी का मामला है और इन बातां में रिश्तेदारी बिगड़्या करे। और म्हारी बाहण के और किसे ने मार राखे होंदे ना, तो पाड़ के निचोड़ द्यां उसने। हाँ, थारी बाहण ने तो वे जान तै मार देवे, फिर भी थम नू ही कहोगे कि ना, रिश्तेदार जमा सही है, किमे कोनी, बैठ के बात कर आवांगे। भाभी, एक बार बात का तो बेरा लाग लेण दो। लाग रहा है बेरा, चल भीतर। अरे, या छोरी फूट फूट के बताण लाग रही थमने, सुणाई कोन देंदी के? उन तै बूझणी जरूरी सै के किमे? सही कह माँ, यो रिश्तेदारी बिगड़ जाएगी। नू बिगड़े है ने, तो बिगड़न दे। मन्ने जरूरत कोनी इस तरह रिश्तेदारियां की। ठीक सै, मैं जा आऊंगा। के बात भागवान है, घर आळां ने भूलगी के आड़े प्लाट में आके ने? भूलूं क्यां तै थी? तू उड़े भूखा मरदा बाट देख के ना आया हूं मैं तो। रोटी तो मैं बना दूंगी। मेरी बात सुनो, वा ताई धनपति आई थी अर पवन ने अपनी बहू को मारी अर वा उसने छोड़ के भाजगी। भाजगी तो अच्छा ही है, उसने मेरी आत्मा सताई थी अर मैं तो नू चाहूँ हूँ वा इब उल्टी भी नहीं आवे। तो इस खुशी के मौके पे अपणा घर में के बनना चाहिए? मीठा किमे बन जाओ, हलवा बना ले, जी भी कर रहा था मेरा तो, भगवान ने चोखी सुन ली। आजा। चलो, बनाऊं। राटा। हाँ पवन भाई। के करण लग रहा है? किम्मे ना भाई, सीजन तो था कोनी, कई दिन तक खड़्या, मखा ट्रैक्टर बुरा नी मान जा, कदे नू सोच ले अक बिना काम मेरी संभाल कोनी। मैं सोचा कपड़ा मार ए दूं। बात तो तेरी ठीक सै भाई, साधन संभाल के राखणा चाहिए। अर मैं तो एक काम आया था, फेर जबान कोनी पाटदी। अरे के बात है, मैं के कोई पराया हूँ? फेर अपना ए तो हूँ। खुल के बता, कै चीज की जरूरत है के तन्नै? घणा दरिया दिल है रे, घर तै हाथ पकड़ के नू काढ दिया, आज नू पूछै के चीज जरूरत सै के। तन्नै बेरा है भाई, तेरी भाभी जा रही है, कै दिन हो गए, अर अगले घालदे कोनी। बोड़िया भी उस्से गाम की है। आज तू जागा, उननै कहवैगा, तेरे सुसराड़िए जांगे, तो कह रहा भाई ताळा कै ताळी लाग ज्या, इज्जत बणी बणाई रह ज्या। के बात कर दी रे पवन तन्नै या? तू कहेगा तेरा भाई उड़ै डटण नै तैयार है, चिंता ना करे, मैं जरूर जाऊंगा। अर नू ला ले, भाभी नै लेके आऊंगा, चाहे मन्नै कितने पैर मारणे पड़ियो, बात नै सिरे चढ़ा के मानूंगा। जा, तू नौ हाथ की सोड़ में सो, चिंता ना करे। भाई रे, धन्यवाद तेरा। अरे धन्यवाद कह के पराया क्यूँ करे बाबा, कर ले आराम। के कहता? नू कहूँ था बाबू, शायद वो मौका आ गया अपणे धोरै, जद आपां नै शांत रह के चोट मारणी है। क्यों बातां नै घुमाण लाग रह्या है? के बात होई है? वो पवन आली बहू रूस के जा रही है, वो मेरे धोरै आया था, बोल्या भाई, जाके उननै समझाइए, मना ल्या तेरी भाभी नै, तेरी ससुराल में इज्जत बताई। अच्छा रे, यो तो टाइम आ गया फिर। हाँ बाबू। तन्नै के जवाब दिया? मन्नै तो जवाब दे दिया, अक भाभी नै ल्याण की जिम्मेदारी मेरी। ओ बावळे, ल्याणी कोन्या वा। जाके उनके घर नै पवन की इतनी बुराई कर दिए, अक वे पवन गैल उस छोरी नै भेजण में कम तै कम 100 बार सोचै। इन रगां में है ना बाबू, आपका ही खून दौड़ै है। यो हरामी दिमाग आप तै पहली मेरे में आ गया था। आज विश्वास हो गया। सबर की घूंट भरोड़ी काम आगी बाबू। आज तो खूब दर्शन दिए जी आपने। के करां जी, मजबूरी मारै आदमी नै। मजबूरी समझ्या कोनी जी। बस नू कह्या करै, अपणे कै लागै तो दुख होया करै। 1.5 साल लिकड़ गया, आप ही के मिले हाँ। अर मैं भी आऊँ जद परै नै रिंकू के धोरै तै लिकड़ जाऊँ हूँ। आड़ै नै आण का के मतलब बणै था? पर मन्नै तो इब बेरा लग गया, दिव्या आपकी बाण है। गाम के बटेऊ हो तो म्हारे बटेऊ हो जी, आया करो, गेड़ा मारया करो, आण जाण तै जान पिछाण बढ़ेगी जी। या बात तो सही है आपकी। नू बताओ, दिव्या ब्याही जद थमनै आगे पीछे आगे में देख्या कोनी के? मतलब जी? मतलब तो यो ही सै, किसे घर में दे दी छोरी, सारी उम्र का स्यापा हो गया थमनै, भुगतोगे। अरे फिर आप ही तो मेरे ब्याह में मिल लिए थे, जिक्रा कर लेंदे, मैं पहली ही ना बता देंदा किसे के माणस हैं। बटेऊ, हाथ तै डोर छूट ली, अर इब कोई इलाज तो कोनी। छोरी आड़ै आ रही सै, घालां ना घालां, समझ में ना आ रही इब तो। थम पागल हो रे के मौसी, घालो क्यों हो? थम मेरे अपने हो, सही रास्ता बताऊंगा। कोर्ट में दहेज का केस ठोक दो, मैं 10-15 लाख का तो जोटा अपणा लाग जागा। अर फिर दिव्या खातर छोरा देखण की जिम्मेदारी मेरी, कोई बढ़िया सा घर देख के अर ब्याह दूंगा। जीजा, बात तो सही कह रहा है, उनका तीसरा दिन का सांग हो रहा है, ले हैं जदे लठ बजा के बैठ जाऊं हैं। तो या बात तो थम गाम में जाके पूछो एक बार, बेरा लाग जाएगा किसे के अच्छे माणस सैं भुंडे हैं। नू कहा करै, बिंद के सौ मोती, इब कर भी के सकां हाँ। कर सको हो, मन्नै तो रास्ता बता दिया मौसी, चौड़े पड़्या कती मलाई बरगा है रे। बेटा, तन्नै बताई सै, सोचांगे किमे। सोचणा कोनी, जितना लेट करोगे तंग पाओगे। कदम उठाओ, फैसला लेणा सीखो, अगर जिंदगी में आगे बढ़णा है तो। मैं जद नू कहण लाग रहा, सारी जिम्मेदारी मेरी है, कोर्ट में वकील तै लेके ना और उसकी फीस तक की जिम्मेदारी लेऊँ हूँ। और बताओ के चाहिए? दिव्या, मेरै पछतावा है यार, मैं तेरै लट्ठां के मारण चाल्या, बहुत गलत था, और मैं अपनी गलती मानूं। हाथ ना जोड़ो थम, गलती तो मेरी भी है। मन्नै थारे तै बिना बूझी पीसे लिए थे, फिर मर्द माणस और करे भी के? गुस्सा भी जायज है आपका, और मेरा भी अड़ै थारे बिना जी कोनी लाग रहा। मैं खुद चाहूँ हूँ, मैं चालूँ थारी गैल, अपना घर बसाऊँ, फिर राजी खुशी रहवां आपां, और कोई भी काम थारे तै बूझ के ही करूँगी। न्यू पूछ के करेगी तो अपना घर बस जागा। तेरी माँ तै यार बात कर ले तू, गांव में बवाल हो रहा है अक इसकी बहू भाजगी, जी नै खाड़े हो रहे हैं। माँ तै के बूझना है, घर तो मन्ने बसाना है। जब मैं जाण नै तैयार सूं, तो माँ के मन्ने नाटेगी? आपां नै जो फैसला लिया है ना, इस तै बेरा के होगा, इस घर की इज्जत भी बनी रहेगी और उस घर की भी। हाँ, चल, बात कर ले माँ तै। काल भंडारा में इसी पूरी खा के आया, सेधगी मन्ने तो। फिर तन्ने दाऊं बेरा अक सेध है तन्ने, तेरी जीभ लपरके मारे थी के, रोटी बना दे और घरां। भंडारा में तो जिम्या ए करें। हाँ भाई, आगे के? राम राम। बेटी, घर परिवार ठीक सै ना? सारे ठीक सैं माँ। ठीक सै बेटी, इब अपणा आगी ना, घर नै संभाल ले, उड़ै बैठे पार ना पड़ै। अर तन्नै न्यू बेरा है, बेटी माँ बाप की छाती पे बैठ जा ना, तो बहुत भारी हो जा सै। अर तू भी बात सुण ले इब, या बालक बुद्धि छोड़ दे, सुथरी ढाल घर संभाल ले। गाम में बेरा कितनी बात चाली है, घर तै लिकड़ना मुश्किल हो गया था मेरा। सारे न्यू कहा करदे अक बहू रूस कै जा री सै। अरे यो क्यूकर नीचे खड़ा, ट्रैक्टर अपना है के? यो लाल मुंडासा कौन मार रहा है? अच्छा, चल ठीक है तो। हाँ, क्यूकर भाजी भाजी हांडै है? भाजी भाजी हांडूं नै के करूं? बाबू नै तो अर्जुन की ढाल तीर दे के भेज्या था, अर करण की ढाल सारी विद्या भूल गया टेम आण पे। अरे तू के बोलण लाग रही है? मेरे तो समझ तै बाहर है। खुल के बता, के बात है? वा पवन की बहू उल्टी आगी घरां। उल्टी आगी? हाँ। अरे नहीं यार, उसका इलाज तो मैं खुद बांध के आया था। क्यूकर घाल सकै वा छोरी नै? तो या कहावत तेरे पे लागू होवै थी, जद्दे तन्नै सुणाई है। अच्छा। इतनी मेहनत करी, कान भरे, बहलाया, फुसलाया, अर के हुया? उल्टा घर बस गया। कोई बात कोनी, और रास्ता काढांगे, छोड़दा मैं भी नहीं। चिंता ना कर तू, भीतर लमा गी, वा बुझी कोनी है, सिलगने लाग रही है। देख लियो के करो हो, बाकी मन्नै लागता कोनी वे थारे चुंगल में फंसेंगे। ये जाल बिछाया कित था मन्नै? मैं तो न्यू सोचूं था, मछली आपे कूद के मेरी बाल्टी में पड़ जा। जाल गेरा पाछै तो मैं मगरमच्छ नै ही बोच दूंगा। आ जा तू, मेरे खातर दूध गरम कर दे। श्याणा, मन्नै तो बहुत घणी शर्म आ रही है। बाबू न्यू कहवै था कि गांव में कितनी थू थू हो रही थी। कोई बात ना, न्यू कहा करें समय करा दे नर के कर ले, समय आवणी जाणी। जो टेम बीत गया ना, उसनै तो भूल जा। अर इब आगे दाऊं बसावांगे अपना घर। मैं थारे तै एक बात और बताणा चाहूँ, पर गुस्से में ना आइयो, मेरी कसम खाओ। ले, खा ली कसम, बता के कहना चाहो? मैं जो 5000 रुपये चोर के लेगी थी ना, मन्नै अपणे घर नै ना बताई, ज्यां करके वे सारा कसूर थारा काढे थे। फिर या बात तो घणी पुराणी होगी, अर तू आज बताण लाग रही है। मतलब मैं समझा कोनी तू के कहना चाहो है। मैं या बात कहना चाहूँ हूँ, जो मैं चोरी करके रुपये लेके गई थी घर नै, घर का आगे थम कद जिक्रा ना करियो, ना तो उनकी नजरां में मैं गिर जाऊंगी। तू टेंशन ना ले, जिस तरह तन्नै इब बैठ के मेरे तै बताई है ना, आगे किमे बात हो, बस न्यूए बता दी, जिक्रा ए कोनी हो किसी बात का भी। जिस तरह समुद्र में कोई चीज फेंक दे ना, न्यू लुप्त हो जाएगी, यो राज ए रहेगा। अर तू मेरी पत्नी है, तन्नै मेरी नजरां तै गिराऊंगा, थारे घर की नजरां तै गिराऊंगा, तो इज्जत किसकी घटेगी? मेरी। भड़क ना ले किसी प्रकार की भी। अर जा, कर ले काम भी। ए बहू, ए बेटी। हाँ बाबू। आए, जमा ए सुर कोनी के तन्नै? के बात होगी बाबू? ये झूठे भांडे पड़े गाळ देण लाग रे, कोई बाहर का आ जा तो के देखेगा? के बात है? लुगाइयां के कामां में घणी टांग अड़ाणी आवै के तन्नै? आप कर लेगी, वारी करो चाहे सबेरी करो, बीच में फाचरे तोड़ेगा कने। अरे बेहूदी रांड, नू किस तरह बोलण लाग रही है? मन्ने के गलत कही है? बहू की मेर लेण लाग रही खामखा ही नै। ना, बेहूदी रांड कहण लाग रहा, तन्ने शर्म आवे सै के ना थोड़ी बहुत? बहू खड़ी धोरै, ब्याह ल्या जे, बुढ़ापा में क्यों सटिया रहा है? कोई बात ना माँ, थम रोला ना करो, मैं इब कर लूंगी काम। इसकै शर्म लिहाज कोनी नै, आड़ै टांडण लाग गया। जाके बैठक में पड़ जा नै, दो टूक खाणे हैं तो। राबड़ी न्यू कह मन्ने दांदा तै खा ले। के हो रहा है तेरे? सर पै चढ़ दिया उन्होंने। मेरे तो न्यू होगा इबे, बहू तै कहण की किमे जरूरत नहीं सै। तो बाहर का आके के देखेगा? बाहर के ही नहीं देखेंगे आके नै। तू धो ले, जा भीतर बैठ जा, ये धो लेगा आपे। मैं ठा लूंगी माँ, थम चालो भीतर। शर्म कोनी आंदी, तो टिकड़े को खाए जा ना, पड़ जा जाके बैठक में। बाबू, कित जाओ हो? कित जाऊं था भाई, इस घर में रहणा तो किम्मे कोनी। तो किमे बात भी होगी? अरे बहुत ही अच्छी बात कहूं था, तेरी माँ सिर पर चढ़ गई। थम लोग ये मैटर में पड़े आए क्यों करो? आप कर लेंगी। बैठक में बैठ के आराम तै हुक्का पिया करो, अर बोले हम ताश खेल लिया करो, पता क्यों भड़क लिया करो। बेटा, किसे नै सही ए कही है, जो गलत नै गलत नहीं कह सकदा ना, वो माणस ए कोनी। एक काम करूँ फिर, थारी बोड़िया जाके सिर फोड़ दूँ, अब फिर झोला ठा के चली जाएगी, अब फिर लोग स्वाद लेंगे। बाबू मेरा बस लेण दे, और जिस तरह करे उस तरह कर लेण दे ना काम, तो टांग ना अड़ाया कर, मैं को बोलता ना। अरे भुंडे नै भुंडा नहीं कहूँ के? तो ना कहो है, ऊपर गए नू टांग धर के नू लिकड़ जा, देखे ना आँख मीच ले, आंधा हो जा। मेरे पास तो कोन देख्या जा फिर। हनुमान? हाँ भाई। की ढाल उदास सा हो रहा है, के बात होगी? उदास ए होवांगे भाई, बालक जवान हो गए, घर नै चालदी कोनी। फिर सेवा पाणी नहीं हो रही रे? कोई कोनी बूझदा। अच्छा रे। रही खुई वा रांड, जिसके घर के दांद कोनी, वा ही बुड़के भरण भाजै है। भाई, बाण आले की बाण ना जाती, चाहे चारू वेद पढ़ा ले, अर तेरी आपणी होती कोन्या, चाहे कितने लाड लडा ले। गृहस्थी जीवन सै भाई ये, ये कलेश के कदे मिटे हैं आज ताई? तू चिंता क्यां दी करे, तेरा भाई रह यार, नू बता रोटी राटी खाई सै के नहीं? कित के पलोथणे मिले थे। चल आजा, मैं खुआऊंगा रोटी अपने भाई नै। बढ़िया है। हाँ बाबू। बेटा, रोटी घाल रखी सै? ना, इब्बे तो ना बणाई है, भैंस नुहाण लाग गई थी, इब बणाऊं सूं, थोड़ा सा टाइम लागेगा। ए, तू और काम पाछे करिए, पहला रोटी घाल दे। देख, तेरा ताऊ आ रहा है घर में, इसे इसे आदमी कदे कदे घर में दर्शन दिया करे, कति नू देवता बरगा सै। बणाऊं हूँ बाबू, चूरमा बणाऊं के हलवा? हनुमान, के खागा? रोटी बनवा ले ना भाई। अरे तू कद कद आओ घर नै बेटा, चूरमा बना दे बढ़िया घी गेर के। ठीक सै बाबू। आजा, बैठक में बैठांगे। कड़े धक्के खांदा हांडै है, टिकड़ा कोनी गिटणा। मन्ने भूख कोनी। ये लुगाइयां की ढाल डोंडरे करणे बंद कर दे, अर आगै नै होके टिकड़ा गिट ले। एक बार कह दी ना कोनी भूख है। सारा दिन धक्के खांदा हांडै है, घर में भी किमे काम होगा, अक बाहर ए बाहर तो पूरे पट जाएंगे तेरे। बाबू, क्यों रामायण करो हो? जा, रोटी खा ले बाबू, आ जाओ। मैं कोनी खाऊं। तो किसकै खा के आया, नू तो बता दे, कौन थी मेरी सौक वा रोटी देण आली तने? किसे कोन खा के आया। तो फिर बाबू, के भूख हड़ताल करोगे? क्यों अन्न का अपमान कर रहे हो? रोटी खा क्यों ना ल्यो? ए बहू, तू तो बोले है ना, थम दोनों एक सी हो रही हो। हमने गोली मार दी तेरे, हैं? हांडे जा कोड़े झांकदा तू, देखूंगी कै एक दिन बिना रोटियां रहेगा। छोटी सी बात कह दो ना, माजना मार दो मेरा। तू कम मारे माजना, मन्ने तो कहंदा अच्छा लागे, तू इस बहू के सिर पर चढ़ा रहे। सारे एक से हो रहे हो। हाँ, तू ए भला आदमी सै के धरती पे। ए माँ, डट जा तई बे। देखूं कितने के दिन हांडेगा बाहरे बाहरे, पट जाएंगे के पूरे तेरे। आजा, आजा। खाए ये लोगां के, पड़ोसियां के रोटी। बजरंगा के क्या कही तू? फिर के गलत कह आई? कै दिन हो गए तने घर में खुंड बजांदे ने, महाभारत बना रखी। घर ने कहा करदी, मैं किमे कोन कहा करदा, ये मेरी बाल भी उड़ान लागी। फिर क्यों हांडा घर छोड़े, हैं? रूस के लुगाई भाज्या करे आदमी नी, तू तो लुगाइयां तै भुंडा हो रहा है। इब कल कह के दिखाइए तू। मैं तो न्यू ए कहूंगी। ले, कहेगी तो। और ले, और ले, और ले। बाबू, के करण लाग रहा? मेरे पे हाथ और तू। तो मजबूर करा है क्या, तेरे मेरी माँ का मारण लाग रहा है? अरे इस रांड ने शर्म कोनी आंदी के, मेरी बेइज्जती करने वाली सारा गाम में। बाबू। मन्ने क्या बेइज्जती कर दी तेरी इसी? सुन रे तू, तू हाथ ना ठावे इस पे। और मार ले, मार दिखा। लगा हाथ मेरे। राजा बाबू ते। छोरा परे नै ले। तन्ने चढ़ा रखा यो। हाँ, चढ़ा रखा है, तू भी चढ़ा ले, देखा सर पर, जाम तो तेरा भी होगा यो। तो एक बात था बाबू, मेरी माँ का मारे और मैं खड़े खड़े देखूं। छोरा आगे मेरी बेइज्जती कराई तने। लोगां का शिकायत मारण लाग रहा मेरे तू। छोरा का आगे बेइज्जती करे, कद सी झंडे लटके थे तेरा इज्जत के। सारे सिखा लिए तेरा, आप की बड़ कर लिए। तने सारी उम्र काट दी नी वे, रांडी रोणे रो रो के ने, तू तो बालकां ते भी भूंडा सा। मेरी सासू रानी भी बोले है। बाबू, आखिरी बार कहूँ, बस आधा होली है। ना नू कहेंगे बाप के ऊपर हाथ ठा दिया बेटा ने। छोरा, तू चुप रह, इन्हें मार लेण दे, मार ले आज तू। तो चल भाभी, तरनो। तोड़ दे मेरा हाथ पैर। तो चल ना माँ, मना कर से, चल। ये बताओ भी, रो क्यां ती सै, के बात होगी? भाई, मेरा ऐसा जी करा है कि मैं खा पी के मर जाऊं। क्यों ताऊ? बात बता, हम बैठे समाधान करांगे। और के करूं बेटा, पवन ने मेरे पे हाथ ठाया है। अति कर दी भाई छोरे ने तो। यो सब भी देखणा रह रहा है इब्बे, अक छोरा बाप के ऊपर हाथ ठावे। उसते तो या उम्मीद नहीं थी भाई। जमा ही डूब गया ताऊ। उसके हाथ कोनी कांपे यो काम करण तै पहली, अक उसने अपना आगत कोनी दिख्या, वो भगवान हिसाब भी लेगा। बेटा, सारे एक हो रहे हैं और मैं रह गया एकला। ताऊ, थम एकले क्यूकर हो? हम रहे। और के, बोड़िया सही कहन लाग रही है, यो भी तो तेरा घर सै। जब मन्ने के मैं मानता हो, तो उस घर में नहीं बड़ जाएगा। क्यों? तू उड़ै जागा, वे तने कमे कमे कहेंगे, और मेरा जी दुखेगा। अपने घर ने राह ठाठ तै, बढ़िया तीनों टाइम आड़े रोटी खा। अरे बोड़िया, मन्ने शिकायत का कोई मौका नहीं मिलना चाहिए। मैं चाहे एक मोसे बासी रोटी खा लूंगा, पर मेरे भाई ने ताती रोटी मिलनी चाहिए दोनों टाइम। बाबू, जिसे थम मेरे धर्म के बाप सो, इसा ए मन्ने ताऊ मान लिया। चिंता ही मत ना करो। अर ताऊ, थम बैठक में बैठो, मैं गरम रोटी बना के इब्बे ल्याई। चिंता ना करिए ताऊ, ना तो किसी ने किमे कहण द्यां अर ना तेरी सेवा में फर्क आण द्यां। अरे पुनाव। के आ गया रे? के कह था? इतना ना डरे, ठीक सै, एक कालजे ने शेर बना ले। तो किमे बताओ भी का लगता रे, वो डरा दिया। डराने वाली बात कोनी। ताऊ हनुमान कुंड के रहण लग गया, 2-3 दिन हो गए। तन्ने कुण कह था भाई? मैंने खुद देखा था भाई। देख लिया भाई, इस आदमी ने जमा बेइज्जती करवा रखी है हमारी, कोनी जीण दे हमने धरती पे यो। जो इतनी सोचे ने, आपका घर नहीं रह लेंदा। उसका बूढ़ा दिमाग सै ताई। अरे भाई पवन, जाके उसने ले आओ, गाम में क्यों बेइज्जती करवाओ हो? अरे किते बूढ़ा कोनी वो। कोई ना माँ, तू टेंशन ना ले। कर रख्या लोगां ने। भाई संदीप, जा, मैं करूंगा बात मेरे बाप ते, ले आवांगे बूढ़ा चपड़ा के, जा। भाई, बात या करनी है, खामखाई गाम में वाई बात लोग हंसाई हो जाएगी, बुढ़ापा में क्यों न्यू कहेंगे लोग भी। अरे तने तेरा बाप का धक्के मार दिए, तने बोलण कोनी देगा, जिसके घर ने इज्जत नहीं है ना, वो भी कोनी बोलण दे तने। ठीक सै भाई, मैं समझाऊंगा। मकलडे काम हो गया जो, चाय बना ले बड़ी, फिर चलांगे, बात करांगे। बाबू, क्यों जुलूस कढ़वा राख्या है? चलो ना घर ने। थप्पड़ मारे, मारदा क्यां तै कोनी, मार इब। थम बावळे हो लिए के? कद मारया थप्पड़ छोरे ने? तू तो बोले है ना, नू देखण आई है के जीवै अक मर गया? फिर आड़े पड़े पार पड़ जाएगी? क्यों कोनी पड़े ताई पार? यो के इसका घर कोनी? क्यों भाई, तेरा बाप म्हारा देहली भी ना झांके अर थम इसने आड़े बैठा रहे हो। फराटा, क्यों कलेश कराओ हो भाई? सारा गाम में दू दू हो रही है। भाई, जब म्हारी देहली पे कोई कुत्ता आ जा ने, तो उसने भी टूक गेरे बिना कोन जाण द्यां। यो तो फिर म्हारे घर का आदमी है। थाम मारपीट करके बाहर ने काढ दो तो कोई तो इसने आसरा दे। बेटा, किसे ने ना काढ़े यो, बहम सै थारे। पागल तो है कोन ताई यो। जो इसने कह दी वा ए मान ली, थमने म्हारे तै बात करी? अरे हम के इन्हें जबरदस्ती बांध रहे हां, अपनी मर्जी का मालिक सै यो। फिर ना बांध रहे तो भेज दो ना। मैं तो कोनी जाऊं, मेरा तो स्वर्ग में बासा हो रहा है। होगी गलती, मैं थारे पां कान्नी हाथ करूं, चालो थम। मैं कोन जाऊं। बात सुण ताऊ, हम कोन चाहते म्हारी वजह तै किसे के घर में लड़ाई हो। जै तेरा जाण का मन करे नै, तो ये हाथ जोड़े, बेशक चल्या जा। और के ताऊ, जाओ ना, या ताई देखे बिना बात एलम घालण लाग रही है, अक हम ठाड़ सी राखण लाग रहे हां थमने। ए बेटी, तन्ने ना बेरा सारी बातां का, चुप रह तू, ये बोलण लाग रहे हैं ना। चुप है, हां तो ले जाओ फिर, हम के डाटां हां। हाँ, तो ले जावांगे। भाई, तू न्यू चाहो कि फिर मेरी बिरान माटी हो उड़ै? ना भाई, मैं क्यों चाहूँ हूँ? तेरे ऊपर है, तेरा फैसला है, जो तू कहोगा मंजूर सै, न्यू क्यूकर जबरदस्ती ले जांगे? तो मैं कोन जाऊं तो। सुन ली। मेरी बात सुन स्याणा, तू इस छोरा ने सारा गाम में नीचा दिखाणा चाहवे है के? तमने के मिलेगा? हैं? अर आगले का जो फैसला था वो बता तो दिया, इब लिख के देऊं के थारे तै? अरे चले जाओगे आराम तै। ऊंचा तन्ने बना दिया था रे, जिद मेरे कानी भाज्या था, जिद तो कोन बोली तू। अच्छा, मन्ने न्यू बता दे, ओड जवान बालक का स्यामी तो उसकी माँ का मारण लाग रहा, अर इन्ने छुटवा दी तै के गुनाह कर दिया? दुनिया के किस इतिहास में लिख रहा है, बालक बाप पै हट्ठा होगा? देख ले, आखिरी फैसला है के तेरा यो, अक कोनी जावे घर ने? मैं कोनी जाऊं, चाहे एक बार कुहा ले, चाहे 1000 बार। सोच लिए, कदे फिर रोवे करमां ने। चाल माँ, कोन चाले, पूरा पढ़ा रख्या है। ठीक सै, लाग जाएगा बेरा इसने। जा ए बोड़िया, तेरे ताऊ खातर हलवा बना ले। ले आऊं बाबू। माँ जी और आप गए थे उनके, के रहा, के कह है बाबू? या तो बात कोन समझ में आंदी, बोल दिख के रहा है। अर मन्ने उसकी बेइज्जती करी थी, पर आटा और वगैरह उसकी रंजिश काट दूं, फिर यार इसा लागता तो कोनी। जिब मैं घर ने गया था तो खुद ए कह था, भाई मैं तो वा बात भूल लिया। एक हिसाब में देखा तो माँ और बाबू का रौला आया था, उस चक्कर में उड़ै जा रहा है, वो सेवा भाव करे हैं, तो बूढ़ा जा थोड़े बैठे है। जब वो न्यू कहो था पहले, ना भाई इसी कोई बात कोन्या, तो बाबू इब समझाना चाहिए उसने, वो अपना घर ने जा। के बेरा, न्यू कह आड़े रहेगा, थारे जरूरत हो तो हम ले जाओ, हम के नाटां हां। भाई हम तो कोई भी आ जाओ जी, यो तो म्हारे घर का माणस, सेवा करांगे। गलत बात सै स्याणा, किसके घर में रोले कोनी होंदे? ठीक सै, क्यों भड़क ले है, उसका जी करै वो कर ले, बूढ़ा मानना तै कोनी, सारी उम्र काट दी, इसने ये टेंशन रख। जा तू मेरी चाय बना दे, सिर दुखै, जा। हफ्ते 10 दिन में लामणी आ ए जागी फर्राटे, हैं? बाबू, या तो आ रही है, हफ्ते 10 दिन पाछे चाहे कंपाइन तै कढ़वा लियो। अच्छा हनुमान। हाँ भाई। भाई, बुरा ना माने तो एक बात कहूँ? बुरा के मानूं था, बोल। लोग न्यू कहण लाग रहे हैं, हनुमान इनके घर ने क्यां ती पड़्या सै? अरे चिंता क्यां तै कर रहा है, गाम का काम भोंकण का है, बंडे जांगे न्यूए। अर कुंडू, मैं तन्ने गाम बसिंदा कोन मानदा, अपना माँ जाया भाई मानू हूँ। भाई, इस बात का तन्ने बेरा, मन्ने बेरा, पर गाम आल्यां ने थोड़ी बेरा सै अक म्हारे रिश्ते दिल तै जुड़ रहे हैं। अरे फिर माड़ा मन क्यों कर रहा है? अक सारा गाम की पंचायत कट्ठी करके न्यू कहूँ, यो मेरा भाई सै। ना, ना, इतना कुछ करण की जरूरत ना है। तू बस एक छोटा काम कर दे, फर्राटे के नाम पर गोदनामा लिखवा दे, लोगां की जुबान अपने आप ना चुप हो जाएगी। ताऊ, घणा ना सोचे, मेरा बाबू तो इसा ए है, जो मन में हो वही कह दे है। जे तेरा जी दुख पांदा हो ने, तो रहण दिए, कोई जरूरी कोनी। अपने तो दिल मिल रहे हैं, तेरे लिए बात है। बाकी एक बात बताऊं, मन्ने तो तू बाप मान राख्या है। बेटा, जब तन्ने बाप मान लिया, तो मन्ने मेरा फर्ज निभाण दे। अर खुल्ला धड़ाका कहूँगा, फर्राटा मेरा बेटा है, अर मन्ने गोद ले रखा है। भाई, सवेरे चलांगे, यो काम करांगे। ठीक सै। आ जाओ ताऊ, गेहूं भी देख आवां हां। चलो। भाई पवन, ताऊ हनुमान ने कही है, लो टिंगर ने कह दिए, तड़कै कोर्ट में आ जाएगा। क्यां खातर? क्यां खातर के? तन्ने बेरा कोनी, वो फर्राटे ने गोदनामा लिखवाण लाग रहा। साइन कर जाएगा, तेरी आधी जमीन ने फर्राटा के नाम जाओगी। संदीप, कदे जिंदगी में सोची कोन थी भाई, अक या बात भी बन जाएगी के। देख, किसा पाठ पढ़ाया है, क्यांतर गोदनामा ले है भाई वो? क्यों उल्टे काम करण लाग रहा है, तू समझा कोनी सकता उसने? भाई, समझाणा तो थाम ए नै था, लिम्मी खींची जाओ रे, उसकी इज्जत करो रे, रुस्सै कोनी रे। क्यां दूसरे का जमीन नाम करवांदा हांडै रे? भैंस का टिक्का लगाओगे ना, तो लात तो मारेगी, दूध कोनी देवै भाई वा। पवन, बेटा, मन्नै तो कोई जहर की गोली ल्या दे, खा पी के मर जाऊं मैं, यो दिन देखण तै पहल्या। इसने तो सारा गाम में बदनामी करवा दी, बुढ़ापा में शर्म नहीं आंदी इसने। माँ, मरण ते के समस्या का समाधान हो जावैगा? बाबू की तो बुद्धि फिर रही है, घर नै आवैगा जद आवैगा। जे घर में एक माणस पागलां आली बात करण लग जाए तो सारे पागल हो जाया करें। ए बेबे, हम तो सारे पागल बना दिए उसने। भाई पवन है, देख, मैं तो वकील धोरै बैठ्या करूँ, क्यों कागज कुगज तैयार करवाऊँ हूँ। अर ताऊ जा रहा था, उसने कह दी थी कि भाई म्हारा घरां जिकरा कर दिए, कदे अंधेरा में सुत्ते रहवैं, तौले उठैं। जागे भाई। माँ, वो न्यू कोनी कहा करें, किसे का कोई मांगै अर किसे ने के देणा है। ये फर्राटा अर अपने पिछले दिनां की मांगैं थे, वो आण लाग रहे हैं। साइन कर आवांगे, आधी जमीन उनकी हो जाएगी। ले ताऊ रोटी। हे बोड़िया, बहुत वार कर दी तन्नै तो आज। तो ताऊ, घर में घणे ही काम होवे हैं, सारे सलटाणे पड़े हैं। मैं एकली लुगाई कितना काम करूंगी? आए, सवेरे 5 बजे आके लाग गया था, देखिए कितना काट दिया। रोटियां की भूख मन्नै भी लागदी होगी, जिब का पाणी पी पी के टेम पास करण लाग रहा हूँ। ले तो ताऊ, रोटी ले आई, खा ले इबे। आए, यो के है? रोटी है। ये खाऊंगा मैं? और के तेरे बाप ने होटल खोल राख्या है, शाही पनीर ल्या दूं? ये खाऊंगा मैं। बात तो इसी करे जणू तो राजा महाराजा हो। ये थारा काम करण लाग रहा, रोटी तो ढंग सर की ल्या देंदी। काम करे है ना, जद ए टूक मिले हैं, ना डोले डग डग करता, सुक्के टूक भी नसीब ना होवे। तो बेटी, कई दिन पहले वो रोज का चूरमा हलवा, वो के था? ताऊ, वा कहावत सुणी है, बकरे नै हलाल करण तै पहले खुआया पियाया करें। अर वाही कहावत तेरे में बण रही है। तेरी जमीन लई नाम करा, इब तेरा जी करे तो तू काम कर, अर जे नहीं जी मांगता हो तो यो रास्ता पड़्या, म्हारै लेके चाहे कित्ते जा। गलत करण लाग रहे हो बेटी थम। ये बूढ़ा आदमी कित जाऊंगा मैं? घणी बड्डी दुनिया है ताऊ, कोई तो राख लेगा ज्यूकर हमने राख्या था। जा बेटी, मेरे में तो वा बणगी, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। देख ले, आखिरी फैसला है तेरा यो, अब कोनी जाओ घर में। मैं कोनी जाऊं, चाहे एक बार कुहा ले, चाहे हजार बार। चलो ना घर नै। थप्पड़ मारे, मारता क्यां तै कोनी? मार इबे। कर लिया के डांगरां का सारा काम? भैंस भूस नवा दी होंगी? भैंस तो नवा दी। कुंडो, कौन सा जन्म का बैर काढ़ा है मेरे गेली? मेरी के बिरान माटी कर रखी तने? बिरान माटी न ताऊ हमने के कर दिया? करया भी कोनी भाई। काल साबत दिन सिरसम काटूं था अर बहू गंठा रोटी ले आई, मेरी जाड़ में भी दर्द था। खांदे के मेरे हंस रोए हैं रे। ताऊ, यो ए हंस मेरा भी रोया था। जब मैं तेरे घर में आया, तेरे छोरे ने मेरे तै 70 सुणा दी। अर आज तन्ने बात आऊं चपर चपर बोलण लाग रहा। जद उस दिन पवन मेरे तै कहो था, तेरे मुंह तै एक बार भी कोनी लिकड़ी। के बोलण लाग रहा तू छोरे तै? वो तो फंस तू गया। अर म्हारा तो पूरा प्लान था, पवन का भी उजाड़ के छोड़ां, पर किस्मत आच्छी लिखवा के ल्या रहा है। बस आ गया। मन्ने तो अपना पूरा हंगा लाया था तलाक करवाण में। पर तू देख तेरी किस्मत, अकेला रगड़या गया, दुख हो रहा होगा, है ना? और सुन ले, जब यो गोदनामा लिखवाया ना, छोरा तेरे थोड़ी दिया है, हमने तो तेरी जमीन हड़पी है, एक जाल बिछाया था, फंस गया तू उसमें, लिकड़या ना जा इब। अर ताऊ, जै कुत्ता की ढाल टूक खाणे हैं तो खा लिए, ना यो रास्ता पड़्या, तू जा सके है। ए बुढ़िया, इसका बेटा इब मरया कोनी है, जो इसने थम कुत्ता टूक द्योगे। शर्म लिहाज तो सै कोनी जमा ए। हाँ, क्यों बेशर्माई का पाट पकड़ लिया थमने? जनाब, क्यां की बाट देखो, ले जाओ इन्हें। हमने किस जुर्म में ले जा? करया के हमने? वो तो सारा सबूत इस फोन में है। फोन में कोनी, मैं दूंगी तने, मैं दूंगी तने सबूत, हैं? के करया तने इसका गेल? तने के कहा था? के कहा था? अक मेरा भाई है और तने यार रे माटी कर रखी इसकी। हाँ, तो अपनी मर्जी ते तो रहा था यो आड़े। बस ताई, कानून ना हाथ में ना लेवे, इसने सजा हम दुआवांगे। सजा किस बात की? आखिरकार म्हारा कसूर ए के है? हमने तो एक बेसहारा तै सहारा और दिया है। फराटा, या बात कहने अंदर जमा शर्म कोनी आंदी? तन्ने बेसहारा ती सहारा कोन दिया, उसका सहारा खोस लिया, धोखा तै उसकी जमीन नाम करा के। जब बात दिल में लागे ना, तो आदमी आंधा हो जाया करे। अर रही बात तेरी जमीन की, तो हमने हड़पी कोनी, तेरे बाप के साइन है उन कागजां पे, आँख खोल के देख ले। अरे बेटा, चाहे हड़पी हो, म्हारा के बिगाड़ लेंगे ये? सारा गाम गंदा कहे हमने, ये भी कह लेंगे, के फर्क पड़ना है? तम इन के सोची थी, राजी राजी बोल की या साजिश हम खेल ल्यां, आधी जमीन के मालिक हो जां। इन तेलां में तेल कोनी, मन्नै अर पवना नै भी या साजिश खेल ली, वकील तै बतला की, ये कागज पकड़, नकली हैं। ले, इब जेल में चक्की पीसियो, वजन कोनी इनमें। आगे हो ले। ये और ले जा। बुढ़िया तै भी के करेगी, जा जेल में। और साथ में भाई कमा के खुआओगा? बाबू, गलती मेरी भी थी, मन्नै थारे ऊपर हाथ ठाया ना, जिब थमने यो कदम ठाया। ठीक है बेटा, मन्नै भी इसा कदम नहीं ठाणा चाहिए था। इब घर नै चालो, वो स्वर्ग बाट देखण लाग रह्या है। उस आंगण में है ना, थमने मेरे ती आंगली पकड़ के पां चलाया था। अरे ताऊ, उस दिन कोर्ट में फेट्या था ना तू, अर तन्नै के कही थी, आधी जमीन फराटा के नाम कराऊंगा। मखा ताऊ, तेरी आंख्यां का अंधेरा है, सोच ले भी, पर तन्नै के कही थी, मैं मेरा दिमाग तै खेलूं हूँ। कोई बात ना। दूसरा का दिमाग था वो। संदीप, कोई बात ना भाई रे। आ जाओ। भी सुधर गया वो भी बहुत सै। घर में चल। लगे जी, देख के लाओ बेटा। राम राम जी। ओ भाई पवन, इन्हें समझा ले ना, आई बार पकड़ के खड़ा हो जा मन्नै। भाई, गलत काम करेगा ना तो पकड़ाएगा, और या बात मैं देखणे समझाऊं। भाई, थमने वीडियो देख ली होगी और थारे समझ में भी आ गई होगी। वो पंडित लक्ष्मी चंद ने कह राखी है, लाख चौरासी खत्म हुई ना, बीत कलप युग चार गए, नाक में दम आ लिया करे था कि हम मरते मरते हार गए। वा बात सै, जिस तरह बुरे कर्म करोगे उसके हिसाब तै फेर जूनी मिल जाएगी, फेर और गलत कर्म करोगे उसके हिसाब तै और जूनी मिल जाएगी। नू तो मरी जाओगे, जी जाओगे। इस तरह बोल रखा है ना कि हम मरते मरते हार गए। शुभ कर्म करो, परमात्मा का भजन करो। और जो ये साजिश दिखाई है, इस तरह अपना समाज में घटित होण भी लाग रहा है, यह तो काल्पनिक है, इसनै हम सच्चाई कोन कह सकते। बाकी जो बाप के ऊपर हाथ ठाण की कोशिश करी थी वो भी गलत है, लेकिन बेटा एक आपा खो दे अपना, जी माँ के ऊपर अगर बाप हाथ ठावैगा तो करे भी के। बाकी भाई वा बात छोटी कोशिश थी, थमने किसी लागी, और भाई ठीक लागी हो तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो। जय हरियाणा, जय भारत।